बीच में बड़ा ही धार्मिक स्थान। ले सुनिए सांग आपके बीच में वीर विक्रमाजीत खांडेराव परी। उज्जैन शहर में कौन? राजा वीर विक्रमाजीत राज किया करते। बड़े अच्छे राजा थे, दान पुण्य किया करते। अभी मानसरोवर ताल में, झील के अंदर चीन में कुछ हंस रहा करते। वरुण देवता के साथ उनका झगड़ा होने के कारण उन्हें 12 साल का दसोटा मिल जाता है। अब हंस कट्ठे होके महाराज के बागीचे में माली से मिलते हैं। यहां से सांग शुरू है। एक बार गौ माता का जयकारा लगाएं जी। सरदार कर कर बोलो श्री गौ माता की जय हो। जय हो। अरे इब तै धूप लिकड़ आई है। हाँ। तू पीठ पाछे तै बोल रहा है। कड़े बोलूं, मुंह जाड्डा चढ़ रहा तेरे। ना, उतर गया जाड्डा। अर जो इबकै नहीं बोल्या। पर रोज की रोज वाए बात सै फिर। ओए अपनी बहू का छोरा। ए मेरे यार, तने एक के रट पकड़ रखी और है। के करूँ इबे? और सिक्या कर नहीं। सिखा कर फिर। जो इबकै नहीं बोल्या, वाए बात। वाए बात पसंद है। तेरे तो वाए पलक पाड़ी जाएंगी। पलक पाड़ी जाएंगी। के बनाओगे? देवता। देवता बना देंगे। जोर का बोलिए, सरदार कर कर बोलो श्री गौ माता की जय हो। बोल दादा मानारे की, बोल बाबा कनगर की जय हो। बोल शंकर भगवान की जय हो। बोल दादा खेड़े महाराज की जय हो। बोल गाम के देवी देवता की जय हो। अब अपने गुरु महाराजों की जय हो। आज के दानी वीरों की जय हो। बोल बंसी वाले हनुमान की जय हो। अब हम चलते हैं, क्या बातचीत होती है, सुनिए आज। श्रीमान जी नमस्कार। नमस्कार भाई, नमस्कार। कौन हो भाई? हम हंस हैं। हंस। हंस। एक बात बतलाइए। कहाँ से आए हो? आप एक बात बतलाइए, आप कौन हैं? आप कौन हैं? भाई, मैं यहाँ का माली हूँ, बाग का। शाही माली हो? शाही माली। और ये बाग किसका है? ये बाग राजा वीर विक्रमाजीत का। तो आप एक काम करो। क्या? अपने महाराज के पास जाओ। हैं? और उन्हें जाकर ये कहो कि आपके बाग में हंस आए हैं और आपसे मिलना चाहते हैं। हंस? जी हाँ, जाइए। क्या भाई, तो हंस। रामलाल महाराज। कौन सा बोले भाई माली? महाराज राम राम। राम राम भाई। अरे माली के? जी महाराज। बागीचा छोड़ के क्यूकर आया भाई? महाराज। हाँ। आज अपने बाग के दरवाजे पर हैं? लाल लाल, लाल लाल, पीले पीले, पीले पीले, काले काले, काले काले हंस आ रहे हैं। हंस आ रहे हैं। बहुत प्यारी। अरे वो तो बहुत अच्छी चीज होती है। महाराज, मैंने कभी नहीं देखे। कभी नहीं देखे? वो आपके अंदर आना चाहते हैं। अरे मेरे अंदर नहीं, दरबार में कहो। हाँ, दरबार में, दरबार में। जा ले गया। अभी जाता हूँ। अरे ओ जिनावरो। अरे, भाई, कैसे बोलता है तू? जिनावर नहीं, हंस भाई बोलिए। हंस भाई। जी हाँ। चलो महाराज के पास चलो। ठीक है। चलिए। हे महाराज नमस्कार। नमस्कार भाई। महाराज को नमस्कार है। ये है महाराज। अरे तो घणे सुथरे हैं भाई। ये सहज के सुथरे देखिए। चलो। अरे एक बात, भाई कहाँ से आए हो? देखिए महाराज, हाँ। हम आए मानसरोवर ताल से। मानसरोवर ताल में। किसी बात के ऊपर हमारा मानसरोवर के साथ झगड़ा हो गया। Whistle हो रही है भाई। उन्होंने गुस्से में आकर हमें 12 साल का दिसोटा दे दिया। और 12 साल का के दे दिया? सोटा। सोटा नहीं, दिसोटा। सोटा नहीं होता, वो दसोटा हुआ है। अच्छा, दिसोटा, माँ की सोटा दे दिया हो। दिसोटा दे दिया। हाँ। अरे इस आपत्ति काल में आपके पास आए और ठहरना चाहते हैं। अरे इसे जाड्डे में आए हो? इसे जाड्डे में आए। मेरे यार, इसे जाड्डे में तो अपना घर छोड़ कर ही जाना चाहिए। नहीं महाराज। लेकिन भाई, तुम ठहरने के लिए आए हो। जी हाँ। भाई, मैं नहीं डांट सकता। अगर आप नहीं डांटोगे, हमारे दुख दर्दों की बूझ लो। कुछ कहना चाहते हो? बड़े परेशान है जाड्डे में। ले सुनाइए। सुन ले एक जाड्डा। हाँ। हेलो। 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 करा ले छतरी। Hello, hello. और लाठिए मत ला। और शहर में ठहरा ले छतरी, तू नाटिए मत ना। दुख दर्द की हो, दुख दर्द की बूझ लिया चाहे, तो डाटिए मत ना। डाटिए मत ना। ओ शहर में ठहरा ले छतरी, नाटिए मत ना। दुख दर्द की बूझ लिए चाहे, नाटिए मत ना। और मीठे मीठे बोल तेरे म्हारे ओ हिरदे ने खागे। तेरा नाम बूझ के आए सैं थारे जो चरणां में लागे। अरे तेरी शरण में, अरे तेरी शरण में हंस आगे पर डाटिए मत ना, डाटिए मत ना। ओ शहर में ठहरा ले छतरी, नाटिए मत ना। दुख दर्द की बूझ लिए चाहे, डाटिए मत ना। नल राजा का राज जीता था और चौपड़े जुए में। और बेरा ना के लिख राखी म्हारे भाग मुए में। और यो पूरण भगत, और पूरण भगत पड़ा कुएं में, तो आड़िए, आड़िए मत ना। ओ शहर में ठहरा ले छतरी, नाटिए मत ना। दुख दर्द की बूझ लिए चाहे, डाटिए। और बेरा ना के, हाँ। और बेरा ना के लिख राखी म्हारी इस किस्मत फूटी में। और मीठे मीठे बोल बोल जी, तू ले लिया मुट्ठी में। और मैं हीरा तेरी, ओ, और मैं हीरा तेरी गुट्ठी में पिसे, चाटिए। कली, ये हमारे बाबूजी के लिए है। कैसे? और परमेश्वर का, और परमेश्वर का भजन करा करे, और दो बखता सुबह शाम। और कदे ना कदे ते जरूर सुनेंगे, सिद्ध हो सारे काम। कह मांगे राम। कह मांगे राम, ज्ञान डुकरा दे, तू बाटिए मत। परमेश्वर का भजन करा कर दो बखता सुबह शाम, कदे न कदे तै जरूर सुनेंगे त्रिलोकी घनश्याम। घनश्याम। कह मांगे राम ज्ञान नुगरा तै बांटिए मतना, दुख दर्दा की बूझ लिए चै डांटिए मतना। नुगरे नै इसा जाणिए। हाँ महाराज। नुगरा किसा हो है? नुगरा इसा हो है, हैं? जिसा चीचड़, दूध का बेरा नहीं हो, थन के चिपट्या रहे। नरा खून खून पीण का। हाँ, खून पीण का। उसका दिमाग ऐसा होता है जैसे चिकना घड़ा। वो पाणी डट्या करता। हाँ महाराज। भाई, मन्नै थारे पै दया आगी जाडे में। हाँ, दया कर लो जरूर। हाँ। आनी चाहिए। कितने दिन ठहरोगे? 12 साल। 12 साल। क्या खाते हो? अणबिंध मोती, यानी के बगैर बिंधा हुआ मोती। पीते क्या हो? अमृत, गौ माता का दूध। तुम्हारी खुराक कितनी है? 250 ग्राम। और तेरी रे? पाया मोती। इतने हो, एक के बाद हो। और तेरी रे? मेरी तो कुल 100 ग्राम है महाराज। अरे ओ टोपे वाले, तेरी? अपना तो कुछ कराए नहीं जी। क्या रे? मैं तो कुंटला बात मारूं हूँ। सारे कुणबे का खर्च है। सारे कुणबे का। जा इन्नै बागीचे में ले जा। अच्छा। इनकी सेवा में कोई कमी नहीं आ जाए। नहीं आओगी। अनी तेरी खाल पाड़ी जागी, ध्यान करिए। बिल्कुल नहीं आओगी इनकी सेवा में। हाँ। की टटोगे? इन गड़गोई में गेर दूंगा। ए, गड़गोई में नहीं पड़ेगा। गड़गोई में नहीं होते, यहाँ आश्रम उसमें डटते हैं। तो पेड्या पर रहते हैं। अच्छा, पेड्या पर रहते हैं। हाँ। ठीक है। और खान ने क्या देगा? और खान ने बुढ़िया के बाल। बुढ़िया के बाल नहीं खाते हैं। बुढ़िया के नहीं खाते हम। गुड़ बाजरा। जवानों के खावे। चलो भाई, बुढ़िया के बाल खुआ दे। ठीक है। कुछ तो खा लो। अभी बैठ जाओ। उन हंसों को बागीचे में डटा दिया गया। 11 साल और 11 महीने हो गए। अपने मन में विचार करया, अगर ठीक टाइम पर नहीं गए तो 12 साल का दसोटा फिर मिल जाएगा। अब आगे महाराज से मिलते हैं, क्या बातचीत होती है, ले सुनिए शाबाश। महाराज नमस्कार। महाराज नमस्कार। नमस्कार। ले लियो भाई, पीछे ले लो, पीछे भी ध्यान कर लिया करो। महाराज, आज हमें आपके पास 11 साल और 11 महीने हो चुके हैं। 11 साल 11 महीने हो चुके हैं। और दिसोटा पूरा होने में एक महीना बकाया है। तो फिर कहना क्या चाहते हो? आज हम अपने वतन को जाना चाहते हैं, एक महीना हम रास्ते में काट लेंगे महाराज। ए मेरे यार, ईब तो गाम में जी लागण लग गया था। हैं? अरे इबे थाम पूंछड़ा ठा के चल दिए। कोई बात नहीं, फागण से में फेर आ जाएंगे। इनमें या कमी हो जी, जब जी लाग्या करे, जब भाज्या करे। हाँ। हे महाराज, अगर आज हम अपने टाइम पर, अपने समय पर नहीं गए तो फिर से 12 साल का दिसोटा मिल जाएगा। कैसे हो जाएगा? और अब चलते हैं और जाते जाते आपसे कुछ बात करते हैं, सुनिए हमारी बात। ले सुनाइए। क्या कहना चाहते हैं? ओ, ओ, और वीर विक्रमा और तू भी म्हारे। ओ वीर विक्रमा, तू भी ऐसा ताल, अन धन के भंडार भरो, थारा मौज उड़ाए 12 साल। पहली बात क्या है? सुनिए। अरे तेरे बाग में, ओ तेरे बाग में, अरे आके डट गए और बड़ा आदर सत्कार करा। अधम बिचाळै ना डुल्लै थी, खेवा परले पार करा। अरे जो कुछ मांगा सो ए मिल गया इस दुनिया में, ओ प्रचार करा। अणबिन मोती दिए खाण नै, तले बैठे कितना प्यार करा। तेरी किरसन कैसी और करा बड़ाई। ओ किरसन कैसी अब करा बड़ाई। और गोद खिला अन धन के भंडार भरो, तेरे मौज उड़ाई 12 साल। अन धन के भंडार भरो, तेरे मौज उड़ाई 12 साल। अरे धर्मराज के, ओ धर्मराज के, अरे बदला दे दूं तन टोटे के मां, ओ डाट दिया। तू कृष्ण में भगत सुदामा, यो दूर दलदर है काट दिया। के पाप रे पुनी नर जे मैं धर के और न्यारा न्यारा ओ छाट दिया। ओ तेरा के दुख दूर कर लिया, म्हारा भी दुख बांट दिया। अरे दूधा नहाया और पुत्र फळियो। दूधा नहाया पुत्र फळियो, और खूब करिए म्हारी प्रतिपाल। अन धन के भंडार भरो, मौज उड़ाई 12 साल। ओ वीर विक्रमा, तू भी म्हारे मान सरोवर है सदा। अन धन के भंडार भरो, तेरे मौज उड़ाई 12 साल। अरे म्हारी आत्मा या दुआ देगी, यो कौण वा देगा ओ शीश तने। ओ राती दुनिया ते रखे निराकार जगदीश तने। के यारी का फळ ओ खूब निभाया और धुर की भर दी ओ फीस तने। ओ इंद्रपुरी तक कत्ते जगे राजा विश्वे बीस तने। अरे जिसा सुणे थे और वैसा पाया। जैसा सुणे थे वैसा पाया। हरि बोल। राम राम। महाराज राम राम। भाई, ये कैसी राम राम है? ये हमारे चलते समय की राम राम है। अब थोड़ी देर के बाद में आकाश मार्ग में उड़ जाएंगे और आपको नजर नहीं आएंगे। नजर नहीं आएंगे। कैसे? कैसे? अरे राम राम और राम राम और दई नमस्ते और जय सीता दे और राधे श्याम। पूरब कालिया भूत रास्ता, इंद्रपुरी का के बरे बरे पर परे ओ गई उड़ाई और ना आया और रस्ते में का। अरे बिसरे बीस का नाम सुना बे। बिसरे बीस का नाम सुना बे। अरे गरज पड़े इंद्र भोपाल। ओए, ठहरो। राजा वीर विक्रमाजीत विश्व बीस की जय हो। राजा वीर विक्रमाजीत विश्व बीस की जय हो। चुप, चुप, चुप। जय हो, जय हो, जय हो। कौन हो तुम? हम हंस हैं। हंस। लेकिन एक बात बतलाइए। हाँ। आप ये सवाल करने वाले हैं कौन? मेरे को नहीं जानते? ना जी। नहीं जानते। मैं इंद्रपुरी का राजा इंद्र भगवान हूँ। अच्छा। पैर छुओ, पैर छुओ। बिटानिया इंद्र। महाराज इंद्र। पैर छुओ। आप बिटानिया इंद्र हो? नहीं, वो तो मेरा मौसा था। अच्छा। एक बात बताओ। हाँ, दो पूछिए। ये तुम विश्व बीस किसको कह रहे हो? देखिए महाराज, हाँ। जो इंसान शरण पड़े की रक्षा करता है, अच्छा। वो भगवान तो नहीं, हाँ। लेकिन भगवान के तुल ही माना जाता है। देखो। दिखाओ। एक मृत लोक के रहने वाला इंसान हाँ। धर्मात्मा हो सकता है, अच्छा। प्रतापी हो सकता है, हाँ। ताकतवर हो सकता है, अच्छा। यशस्वी हो सकता है, हाँ। दानी हो सकता है, हाँ। लेकिन भगवान नहीं हो सकता, लेकिन विश्व बीस नहीं हो सकता। भगवान तो मैंने भी नहीं कहा महाराज, मैंने कहा भगवान के तुल हो सकता है, जो शरण पड़े की रक्षा करता है, वो भगवान के तुल माना जाता है, भगवान नहीं हो सकता। तुम्हारे को ये पता विश्व बीस किसको कहते हैं? हम जानते हैं, बड़े बड़े सा मानते भी हैं। हैं? हाँ। जानते हो? जानते हैं, बड़े से बड़ा मानते भी हैं। बताओगे? आप पूछोगे तो हम बताएंगे। बताओ। एक। एक होता है ओम। ओम। दो। जमीन और आसमान। तीन। लोक। चार। वेद। पाँच। तत्। छह। शास्त्र। सात। दीप। आठ। वसु। नौ। खंड। 10। इंद्री। 11। रुद्र। 12। सूर्य। 13। रतन। 14। भवन। 15। तिथि। 16। श्रृंगार। 17। विषय। 18। पुराण। 19। 19 उपनिषद और 20 विश्व नाम भगवान का होता है, जिनकी चार चार कलाएं होती है। ऐसा है। कैसा है? तुम्हारे को पता नहीं, तुम्हारे को विश्व बीस की कीमत का पता नहीं, विश्व बीस का पता नहीं, विश्व बीस क्या होता है। मैं तुम्हारे को विश्व बीस बताऊंगा, विश्व बीस कैसे बनता है। चलो, आज आप बता दो। और विश्व बीस किसको कहते हैं? किसको कहते हैं? और उसके कार्य कौन कौन से हैं? कौन कौन से हैं? ध्यान से सुनना। इससे भी पूछ लो, 21 क्या होता है? ये इसमें 21 क्या होता है, तू बता। 21 दाल रोटी, जिसने खा के आपकी भी आँख खुले और म्हारी भी खुले। देख, सारी हाण रसोई में बड़ रहा है। दाल रोटी तो सिवा तन्ने भांदा भी कुछ है। मैं तो खाण खाण तै मतलब रखा करूं, मन्ने फालतू बात तै मतलब नहीं। तो ये बताइए आप, विश्व बीस किसको कहते हैं? ये 20 तक की गिनती है। विश्व बीस किसको कहा जाता है? किसको कहा जाता है, विश्व बीस काम क्या क्या करता है? और क्या करते हैं, बताइए आप। सुनो ध्यान से। सुनाइए। ध्यान से सुनियो, गिनती शुरू होगी है। हाँ, शुरू हुई है। या रागनी भी सुनी होगी लोगों आपने, ना सुनने में आवेगी कहीं। एक परम पिता परमात्मा, दो सूरज चांद बताए रे। एक परम पिता अच्छा। चार वेद जगत में ऋषियों ने फरमाए रे, परमपिता परमात्मा। और ऋषियों ने परमपिता परमात्मा। सूरज चांद बताए। एक परमपिता परमात्मा। अच्छा। दो सूरज चांद बताए। हाँ। तीन काल चार वेद जगत में ऋषियों ने फरमाए। अच्छा। ऋषि मनीषियों ने, हाँ। विद्वानों ने, हाँ। ब्राह्मणों ने, हाँ। हमारे को बहुत कुछ दिया है और बहुत कुछ ग्रंथों में लिखा है। क्या? लोगों, ये विद्वानों की नगरी है। हाँ। ब्राह्मण भी हैं इसमें। बोल समझियो, हाँ। बोल कुण सा कित आ रहा है। हाँ। चार तक की गिनती होगी। चार तक की होगी। पांचवें नंबर पर सुनो। पांचवें बताइए। ए रे पांच तत्व यो रे छह शास्त्र। अच्छा। ये कहते वेदाचारी रे, सात द्वीप और अष्ट वसु ने या जाणे दुनिया ए रे सारी रे। नौ ग्रह और 10 दिशा या रची सृष्टि भारी रे। 11 रुद्र, हाँ। 12 आदित्य, तिथि बिल्कुल न्यारी न्यारी रे। जिन्नै प्रकृति का पता नहीं, उन्नै न्यूए दिन बिताए। शाबाश बोल से। क्या बात है उस्तादो, मारोगे जाके में। ओहो। 12 तक की गिनती आगी। 12 तक की गिनती आगी। इस 12 तक की गिनती में कौन कौन आए? कौन कौन आए? जो हमारे 33 करोड़ देवता हैं। अच्छा। सुनो लोगो, अगर गिणवाण लाग जा तो 33 भी पूरे ना हो। वेद में एक शब्द दिया गया है, कोटि। अच्छा। जिसका मतलब है, जिसका मतलब करोड़ भी है, किस्म, प्रकार, टाइप्स। अच्छा। इतने टाइप्स के देवता, इतने प्रकार के देवता, इतने किस्म के देवता, वो जो 33 कोटि देवता हैं, हाँ। वो 33 करोड़ देवता हमारे कौन से हैं? कौन से हैं? अष्ट वसु, हाँ। 11 रुद्र। अच्छा। कितने हो गए? आप बताओ। अष्ट वसु, 11 रुद्र, हाँ। 19, 12 आदित्य, अच्छा। 31 इंद्र और प्रजापति। 36। ये हमारे 33 करोड़ देवता है। देवता किसको कहा गया है? किसको कहा जाता है? जो देता है। अच्छा। जो लेता वो तो लेवता होया। अच्छा। लेवता होया ना। सही बात है। ये हमारे को कुछ ना कुछ देते हैं। हाँ। 12 तक की गिनती होगी। अच्छा। इसमें 33 करोड़ देवता आगे। हाँ। इब आगे 13 नंबर पर सुन के। बताइए। 13 रतन और 14 विद्या। अच्छा। मैं जा जाणू सबका भेद रे। अच्छा। 15 खंड कला 16 शरीर की। हाँ। बचा ना कोए छेद रे। 17 भवन और 18 पुराण। अच्छा। क्यों दिल में करता खेद रे। 19 उपनिषद मनु स्मृति तनै पढ़े ना शास्त्र वेद रे। यार पढ़े लिखे हाँ। और ज्ञान बिना तुम के दुनिया में आए। तीन काल चार वेद जगत में ऋषियों ने बतलाए। सूरज चांद बताए। वेद जगत में ऋषियों ने बतलाए। और क्या है? 19 तक की गिनती आ गई। होगी। अब 20वें 20 सुन। अब 20वें 20 बताइए। 20वें 20 कौन है? कौन है? वो कैसे बनता है? कैसे बनता है? लोगो, ये आरती हमारी बहुत बाद में बनी है, ओम जय जगदीश हरे। अच्छा। इससे पहले महावामदेव गायन बोलते हैं उसको। अच्छा। महावामदेव गायन के कुछ मंत्र होते थे। फिर विद्वान लोगों ने, अच्छा। ब्राह्मण लोगों ने सोचा, भाई, सबको तो मंत्र याद नहीं हो सकते। अच्छा। इस आरती का कोई सरल तरीका बनाया जाए। हाँ। महावामदेव गायन बंद कर दिया उसके मंत्रों को। अच्छा। और उन मंत्रों को जोड़ के हाँ। हमारी जो आरती बनाई गई, ओम जय जगदीश हरे। अच्छा। वो ईश्वर कौन है? कौन है? वो एक है। अच्छा। अनेक नहीं है। आरती बनाने वाले ने स्पष्ट लिख दिया, फिर भी किसी की आंख मिची रो तो मिची रो, अगले की कोई गलती नहीं। क्या? उसमें एक लाइन आती है। क्या? तुम हो एक अगोचर सबके प्राणपति। सही बात। तुम हो कौन? परमात्मा। हाँ। अगोचर, अगोचर का मतलब है अदृश्य, दिखाई ना देने वाला, जो इंद्रियों से परे, ना कभी जन्मता, ना कभी मरता। सही है। एक अगोचर सबके प्राणपति। हाँ। किस विध मिलूं दया में तुमको मैं कुमति। हाँ। परमात्मा, मेरी बहुत कुबुद्धि है, मेरी बुरी बुद्धि है, मैं आपसे मिल नहीं सकता। सबकी छुट्टी होगी। अच्छा। ब्रह्मा विष्णु सब एज बाहरली भीतरली ऊपरली तरली, काली पीली धोली शेरा वाली, सबकी छुट्टी। अच्छा। ये सब बिजनेस के अड्डे हैं। कैसे? आरती बनाने वाले ने स्पष्ट कह दिया, वो एक ईश्वर है, परमात्मा, और कुछ नहीं है। कैसे है वो? कैसे है? कैसे बनता है? कैसे सुन। बनता है? हाँ। लोगो, 20वें 20 वो परम पिता, हाँ। जिन्हें त्रिलोकी करतार कहें। अच्छा। पत्ता तक भी हिले नहीं। हाँ। उसकी माया अपरम पार कहे। यो तरह तरह की अच्छा। उन चीज बनाई। हाँ। उत ऐसा रचना कारक है। यो उत्तम चोला हाँ। उन दिया मानव का, इस सृष्टि का आधार है। उत्तम चोला दिया मानव का, सर्वज्ञ, सर्वज्ञ किसको कहते हैं? किसको कहते हैं? सर्वज्ञ शब्द है। हाँ। सर्वज्ञ कहते हैं जो सारे को मौजूद है कण कण में। अच्छा। दिखाई देता नहीं। अच्छा। उसको सर्वज्ञ कहा गया, जो सारे को मौजूद हो हर जगह। हाँ। सर्वज्ञ परम पिता सदा निराकार। बीसवें बीस समझ लिया कौन है? समझ लिया। अब उसके कार्य सुनो। सुनाइए। वो क्या क्या कार्य करता है? क्या क्या कार्य करता है? मीठा मीठा उस्ताद। मीठे मीठे उस्तादो। परमात्मा चार कार्य करता है। कौन कौन से? सृष्टि बनाना। अच्छा। बना करके उसका पालन पोषण करना। अच्छा। किए गए शुभ या अशुभ कर्मों का यथा योग्य दंड देना, जिसे कर्म कर रहा हो इसा ए। अच्छा। अंत में प्रलय कर देना। ठीक। ये चार कार्य परमात्मा के हैं। हाँ। आदमी ये चाहता कि मुक्ति हो। अच्छा। मुक्ति आदमी क्यों चाहता है? क्यों चाहता है? मुक्ति के बहुत घणे साल हैं लोगो। अच्छा। ज्यादा आदमी न्यू चाहवै, मन्नै मुक्ति मिल जा, इस आवागमन तै पीछा छूट जा। अच्छा। जैसे हमारा 12 घंटे का दिन है, हाँ। ऐसे ही परमात्मा का एक दिन है 4 अरब 32 करोड़ वर्ष का। अच्छा। एक सृष्टि 4 अरब 32 करोड़ वर्ष तक चलती है। हाँ। जैसे हमारी 12 घंटे की रात है, हाँ। ऐसे ही परमात्मा की 4 अरब 32 करोड़ वर्ष की रात है। अच्छा। ये सब कुछ सृष्टि पे क्या है? क्या है? एक हिस्सा जमीन है, हाँ। तीन हिस्से पाणी है। अच्छा। ऊपर भी पाणी है, जमीन में भी पाणी है, चारों तरफ पाणी है। अच्छा। जब 4 अरब 32 करोड़ वर्ष पूरे हो जाएंगे, हैं। यू सारा का सारा सौदा गल पे ही बैठ जाएगा। गुबार अंधेर, जल ही जल। अच्छा। कितने साल तक रहेगा वो? कितने साल तक? 4 अरब 32 करोड़ वर्ष तक। 4 अरब 32 करोड़ का डबल कर दो, 8 अरब 64 करोड़ वर्ष। हाँ। 8 अरब 64 करोड़ वर्ष परमात्मा का एक दिन रात बनता है। अच्छा। और आप पढ़े लिखे बैठे हैं, सवाल काढ के देख लियो, जोड़ करके देख लियो। 8 अरब 64 करोड़ वर्ष को 36,000 से गुणा करो। अच्छा। ऐसी ऐसी सृष्टि 36,000 बार बणै और बिगड़ै। हाँ। जितने गुणा करके जितना जो जोड़ आओगा, उतने साल तक इंसान मोक्ष में रहता है। अच्छा। आवागमन से पीछा छूट जाता है। क्या बता सुनी? हाँ। हे रे पहले रचे हाँ। सृष्टि फिर वो अच्छा। पालन पोषण करता रे, किए कर्म का फल दंड दे। हाँ। जिन जीव आत्मा भरता रे। अच्छा। चार कार्य उस परम पिता के। हाँ। ओ अंत में प्रलय करता रे। अच्छा। 4 अरब 32 करोड़ वर्ष बाद फिर नींव सृष्टि की धरता रे। 4 करोड़ 32 अरब की नींव फिर धरता रे। दादा मांगेराम कहे तेरे ज्ञान ने, हाँ। गुरु मदन लाल चढ़ाए तीन। हाँ, ले गुरु ले, हाँ, ले। सुण्या? मैंने सुन लिया, इब एक बात बताओ। ज्यादा बकवास करने की जरूरत नहीं है। हैं? मेरा बीपी हाई हो गया, पारा कर दिया तुमने गरम मेरा। एक काम करो महाराज। अगर ऐसा, हाँ। एक काम करो। बोल। आपका बीपी हाई हो चुका है। हाँ। 1 किलो लस्सी में खद्दा लगवा के बीपी की गोली ले लो। जी। बकवास करने की जरूरत नहीं। ना जी ना, मेरी तो हिम्मत कोनी बकवास करने की आपके सामने। दफा हो जा यहाँ से, एडियां का तेल ला जा। क्यों? अगर ऐसा तेरा बिसवे बीस है, हाँ। तो तुम्हारी हंसनी खोसता हूँ, इन्हें छुटा के ले जाएगा। किसने? ए महाराज, आए। ए सुनियो महाराज, सुनियो, मेरी भी सुनियो। हाँ। और कोई सी नै खोस लो, पर इसनै ना खोसो। क्यां तै? महाराज, रात ब्याह जेर भी नहीं गेर ली या तो। जेर भी नहीं गेर ली। अरे मैं तो इससे के लाला टूक खाऊं महाराज। जब गेर देगी जेर, पुचा दूंगा, खा लिए। ना, ना, इसने छोड़ दो महाराज। जा, भाग यहाँ से। अच्छा। भाग। अच्छा इंद्र महाराज भाई, उधर का टोपा खोसना पड़ेगा। भाई, एक काम करे अब तू। भाई सत्य भाई, जी। हंस भाई, भाई। इब एक काम कर, यो काम रोने से नहीं चलेगा। और क्यूकर करूं इब? वापस ही महाराज के पास जाओ। तुम नहीं चलोगे? नहीं, हम तो यहाँ बैठ गए। अच्छा, मैं जाऊँ एकला? आप जाओ और रोते हुए जाना, उनसे जाकर ये सारा वाकया बताना। हाले। और कहना कि हमारे हंसनी को छुड़वा के लाओ, ठीक है? ये काम आप करो। मुंशी की भी पूछ लो कुछ हाल चाल। मुंशी तो अच्छा, इंद्र महाराज, मैंने अब हंसली और कुछ वाली। ये मुंशी भी आज ढीला ढीला हो रहा है भाई। मुंशी जी, आज तो काम निकल रही है। या कांदली तार ले, चमोला चमाला बलवा देगा था। नहीं, नहीं आ रहा। अरे, कादा देखा रहा होगा, नजर मार के देख। फिर उसके भी उल्टे दे दे, तड़के ले लेंगे। हे! क्यों बेचारा परेशान करे हो एकला? हाँ, तड़के ले लेंगे उसके भी। आवेंगे जी, आओगे, काम करो, काम करे जाओ। भाई, कल बहुत बढ़िया दान दिया, लेकिन आज तो 200 रुपया में सांग हो रहा होगा, 200-400 रुपया में। आज तो सुनोगे जाडे में। हैं? कोई बात नहीं, सारे काम होंगे। अन इसा काम तो नहीं होना चाहिए ना, इसा काम है। अरे खाली सांग तो खाली काम में होया करे। सत्य? ना जी, खाली को नहीं भरी है। हैं? खाली को नहीं है। आज तो खाली वर्गा काम हो रहा है। नहीं, नहीं, नहीं। और? और क्या खातर छोड़ रहा है तू आड़े? 17 समोला जाइए, आने पड़न नहीं देंगे तने। आज कर दिया मन्ने तो, शाबाश। ले भाई, मन्ने जाना पड़ेगा। महाराज राम राम। कौन है मेरे?